मैया अंजनी कुमार काटा लेके आवो बजरंगी मैया अंजनी काटा लेके आवो देखी। हाँ हनुमान जी के हमने का बलवान देवता कहले चाचा कि हनुमान जी बलवान देवता हुए लेकिन हनुमान जी ऐसा कमजोर देवता केहू हईले ना हो आई साहेब। फिर हमारा गार्जियन कन्हैया जी 51 रुपये दिले बनी हम प्रणाम करत बनी आशीर्वाद के कामना रही बुढ़िया माई से निहोरा करब कि परिवार गांव जो आप आशीर्वाद बना रहो। हनुमान जी के हमने का बलवान देवता कहिले लेकिन हनुमान जी बलवान देवता ना हुए पहले के बलवाने रहले लेकिन बलहीन हो गईले। हनुमान जी ज्ञान शिक्षा लेवे खातिर पहिलका गुरु के उनका नाम रहे त्रिन बिंदु वही त्रिन बिंदु का आश्रम पर गई रहले। राक्षस खानदान भी रावण के भी वंशज लोग शिक्षा लेवे आई रहे ना जी। हाँ जी एगो समय भइल बाबूजी की हनुमान जी के माता पिता माता अंजना पिता केसरी अपना लड़का हनुमान जी के देखे खातिर आश्रम पर गइल बा लोग। रात्रि के समय बा सब कोई भोजन करके सूतल बा आई रक्षासभा कोइले सन की बाहर से केवारी लगा के आग धरा देले सन। आश्रम जब जरे लागल हनुमान जी कहले कि दादा में त माइयो बाबूजी बटे लोग गुरु गुरुआइन के संगे संहतियो लोग सारा लोग मर जाई जगह गाछ के थाला मारल जाला हनुमान जी आश्रमवा के लेके आकाश में उड़ गईले। जब आश्रम जब आकाश में गई तो गुरु जी की आंख खुल गई उनका गुरु महाराज का बुझाइल कि कोनो राक्षस के काम हो बस गुरु महाराज श्राप दिले कि जो भी ऐसा कार्य किया है मैं उसे श्राप देता हूं कि बलहीन हो जाए। हनुमान जी आश्रम ले ले धरती पर आ गईले। जब गुरु जी का ये बात के पता चलल कि हमनी के जान के रक्षा करे खातिर हनुमान आश्रम उठौले रहे गुरु जी मन में बड़ा अफसोस कैले कहले कि हे हनुमान मिथ्या न जाए देव ऋषि बानी श्राप देनी वापस तो ना होई लेकिन हई वरदान ले लो जब तहरा बोल के जरूरी पड़ी आ दोसर केहू तहरा बोल के प्रशंसा तो तू बलवान हो जाइब। देखल गई कहावा कि जब ना बेरा सीता मैया के चोरा के रावण लेके चल गई बारे समुद्र के तट पर नल नील अंगद जामवंत हनुमान जी पहुंचल बालू लंका बाटे दक्षिण में जटायु जी के भाई संपाति बतौले कि हाँ एगो विमान पर एगो औरत हाय राम हाय लखन विलाप करत जात रही हो विमान दक्षिण दिशा में गइल बा। अभी समुद्र के पार करो के सारा जना फेर में पड़ल बड़े हनुमान जी वो चुपचाप बैठल बड़े तो जामवंत जी के नजर पड़ल तो जामवंत जी कहत रहे रामायण में लिखल बा तो उठहु पवन सुत आ करहु पयाना का चुप साधी रहे बलवाना। हनुमान जी बलवान हो गए समुद्र तो हनुमान जी के प्रशंसा कइल तब हनुमान जी बलवान होले। वही हनुमान जी से कहे के बा मैया अंजनी कुमार अंजनी कुमार काटा लेके आवो बजरंगी मैया अंजनी कुमार होरी हो मैया अंजनी
अंजनी कुमार गाद लेके आव बजरंगी। भाई हमारा राजेश राय जी गार्जियन राम पूजन राय जी पुरस्कार दिले बनी 1000 रुपया दिले बनी हम प्रणाम करत बनी। लाल शरीर राउर लाल बाल मोटावा अरे लाल शरीर राउर लाल बाल मोटावा अरे लाल फल के करेलो आहार हो मैया अंजनी कुमार गादा लेके आव बजरंगी। ए मैया अंजनी कुमार हरि हो ए मैया अंजनी कुमार हरि हो ए मैया अंजनी कुमार गादा लेके आव भाई हमारा राहुल कुमार जी 100 रुपया दिले बनी। चाचा गार्जियन हमारा राम पूजन राय जी बहुत बहुत पुरस्कार दिले बनी हम प्रणाम करब आशीर्वाद के कामना बुढ़िया माई का आशीर्वाद बनो रहो। जय हो जय हो सोना के लंका रहे रावण के भाई बोलो रावण के भाई सोना के लंका रहे रावण के भाई नहीं में दल हनुमान जी जराई बोलो पहले फगुआ जब होई होली ना फगुआ होली तक गावल जाता कि रंग के नाम धो देहल जाता और दूसरे फगुआ ए हटोला गा ले बार वो हटोला में जाए के बानू डार में ढोलक बना जाई और रास्ता में बूढ़ऊ लोग चली तो झूमरा गावते चली उहे लया गई ए जरा दी होले हो जरा दी होले ए जरा दी होले हो जरा दी होले
लंकावा जराय दिहल हनुमत सोनावा के लंकावा लंकावा जराय दिहल हनुमत सोनावा के लंकावा जराय लंका जोर भले हो पगिया उजरले लंका जोर भले हो पगिया उजरले ओ छय के मार के गिराय दिहले ए आहे ओ छय के मार के गिराय दिहले ए तो हनुमत सोनावा के लंकावा जराय दिहले तो हनुमत सोनावा के लंकावा जराय दिहले ए तो हनुमत सोनावा के लंकावा जराय दिहले तो हनुमत सोनावा के लंकावा जराय दिहले बोलो द्वारिका लाल सियावर रामचंद्र की जय तसिया बर अब जकरता